बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। फैसल अब्बासी हाज़िर खिदमत है 92 डिजिटल के साथ। बहुत अहम डेवलपमेंट्स हो रही हैं। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ के रहनुमा पाकिस्तान तहरीक इंसाफ़ को खैरबाद कह रहे हैं। सबसे अहम विकेट जो गिरी और जिससे बहुत बड़ा धचका लगा है पाकिस्तान तहरीक इंसाफ़ को, वो शीरी मज़ारी की सूरत में है। शीरी मज़ारी ने सियासत से अलहदगी का ऐलान कर दिया है और उन्होंने कहा कि मेरी तवज्जो मेरे बच्चे और मेरी वालिदा हैं और हाल ही में मैंने अपने खामन को भी खोया है, इसकी वजह से मुझे अपने घर को ज़्यादा तवज्जो देने की ज़रूरत है। शीरी मज़ारी इससे पहले पिछले 10-12 रोज़ से वो गिरफ़्तार होती रहीं। एक केस में उनको रिहाई मिलती, फिर उसके बाद दूसरे में, तीसरे में, चौथे में और फिर 5वीं बार गिरफ़्तार हुई शीरी मज़ारी। और शीरी मज़ारी ने इसके बाद सियासत से अलहदगी का ऐलान कर दिया है। दूसरी जो अहम डेवलपमेंट हुई वो मसरत जमशेद चीमा और जमशेद इकबाल चीमा की तरफ से भी ये इत्तलात आई कि उन्होंने भी पाकिस्तान तहरीक इंसाफ़ को छोड़ने का ऐलान कर दिया है। चौथी अहम जो इम्पॉर्टेंट बात है, फ़याज़ुल हसन चौहान जो पंजाब में सबसे बड़ी आवाज़ थे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ की उस्मान बुज़दार की हुकूमत के दौरान, और फ़याज़ुल हसन चौहान का ताल्लुक़ तो पिंडी से है, वो पिंडी से मुंतखब हुए थे, लेकिन फ़याज़ुल हसन चौहान ने भी पाकिस्तान तहरीक इंसाफ़ छोड़ने का ऐलान कर दिया है। फ़याज़ुल हसन चौहान ने पाकिस्तान तहरीक इंसाफ़ छोड़ते हुए संगीन इल्ज़ामात आयद किए हैं। उनका ये कहना था कि मैं इमरान ख़ान से कई महीनों से 5 मिनट की मुलाकात का वक्त मांगता रहा, लेकिन मुझे मुलाकात का वक्त नहीं दिया गया। साथ ही साथ उन्होंने जो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ के अंदर की सियासत थी, और फ़याज़ुल हसन चौहान ने ये इल्ज़ाम लगाया कि एक मखसूस टोला ऐसा भी है जब बुज़दार हुकूमत के ख़िलाफ़ साजिश हुई तो वो साजिशियों के साथ था, लेकिन बाद में जब वज़ारतें बटीं तो उनको वज़ारतें दी गईं। साथ ही साथ कुछ और भी बातें उन्होंने की हैं, लेकिन ख़ुलासा यही कि फ़याज़ुल हसन चौहान ने भी पाकिस्तान तहरीक इंसाफ़ को खैरबाद कह दिया है। अब 3 तरह के सेगमेंट हैं जो इस वक्त हमें 9 मई के वाक़यात के बाद नज़र आ रहे हैं। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ के कुछ रहनुमा ऐसे हैं जो 9 मई के वाक़यात की मज़म्मत कर रहे हैं, लेकिन वो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ का ताहाल हिस्सा हैं। दूसरे वो लोग हैं जो 9 मई के वाक़यात की मज़म्मत भी कर रहे हैं और पाकिस्तान तहरीक इंसाफ़ को छोड़ भी रहे हैं। और तीसरे वो लोग हैं जो 9 मई के वाक़यात की मज़म्मत कर रहे हैं और सियासत छोड़ रहे हैं साथ साथ। ये बड़ी इंपॉर्टेंट बात है। कुछ लोग तो ऐसे हैं, अगर शीरी मज़ारी साहिबा की बात करें तो उनका जो इम्प्रेशन है वो एक टेक्नोक्रेट की तरह है। वो विमेन एम्पावरमेंट के एक्टिविस्ट हैं, ह्यूमन राइट एक्टिविस्ट हैं, फिर वो टीचर भी हैं। वो तो समझ लें कि अगर सियासत उनसे मुंसलिक भी की जाए तो वो ख़ुद को एक पार्ट टाइम सियासतदान कहेंगी। लेकिन बाज़ लोग ऐसे हैं कि जिनका तो उड़ना बिछोना ही सियासत है। फ़याज़ुल हसन चौहान की बात करें तो फ़याज़ुल हसन चौहान सियासत के अलावा कुछ नहीं करते। फैज़ुल्लाह कमोका ने सियासत छोड़ी, वो उसके अलावा कुछ नहीं करते। अब्दुल हई दस्ती ने पाकिस्तान तहरीक इंसाफ़ को छोड़ा, वो उसके अलावा कुछ नहीं करते। तो ये लोग जो सियासत पाकिस्तान तहरीक इंसाफ़ को छोड़ रहे हैं और फुल टाइम सियासतदान हैं, ये क्या करेंगे? ये एक बहुत इंपॉर्टेंट बात है। करीने क़यास ये भी है कि शायद ये पाकिस्तान पीपल्स पार्टी का हिस्सा बन जाएँ। ये भी है कि इसके बाद कोई बहुत बड़ी शख्सियत, इमरान ख़ान के बाद पाकिस्तान तहरीक इंसाफ़ की दूसरी जो 2 बड़ी शख्सियात हैं उनमें से भी एक पाकिस्तान तहरीक इंसाफ़ को छोड़ देगा और उसके शेल्टर तले ये लोग इकट्ठे हो जाएंगे और कोई नई सियासी जमात हो सकती है, नया सियासी ग्रुप हो सकता है, और उसके बैनर तले ये सियासत करते रहेंगे और अपनी सियासत में बदस्तूर ललकारते रहेंगे मुस्लिम लीग नून को भी और मौजूदा हुकूमत को भी। ये भी एक रीज़न हो सकती है। बहरहाल अभी तक इन लोगों के सियासी मुस्तकबिल से मुतालिक तो ख़बरें नहीं आ रही हैं। ये तो कुछ अहम सियासी डेवलपमेंट्स हैं, लेकिन साइड लाइन पे कुछ डेवलपमेंट्स और भी हैं और वो बड़ी इंपॉर्टेंट हैं। पाकिस्तान में आप आए रोज़ देखते होंगे पाक फ़ौज का जो शोबा ताल्लुकात आमा है उसकी तरफ से भी स्टेटमेंट सामने आती हैं। फिर हम ये भी देख रहे हैं कि कुछ स्टेटमेंट्स जो हैं वो आए दिन हम रिपोर्ट करते हैं कि दहशतगर्दी के वाक़यात भी हो रहे हैं। KPK के इलाकों से, पंजाब के इलाकों से, बलूचिस्तान के इलाकों से जो वाक़यात हैं दहशतगर्दों की, वो कोई ना कोई कार्रवाई करती हैं। पाकिस्तान के जो सिक्योरिटी फोर्सेस के जवान और अफसरान हैं उनकी शहादतों की भी एक तवील दास्तान है। 25 मई को यौम तकरीम शुहदा मनाने का भी ऐलान किया गया है। लेकिन पिछले दिनों एक डेवलपमेंट सामने आई थी जब गुलजार इमाम शुम्बे को गिरफ़्तार किया गया था। इस गिरफ़्तारी को ISPR की जानिब से ज़ाहिर किया गया था। आज उससे बड़ी डेवलपमेंट ये हुई कि मीडिया के सामने जब गुलजार इमाम शुम्बे को लाया गया और गुलजार इमाम शुम्बे ने ये कहा
کہ میں سمجھتا ہوں کہ مسلح جدوجہد کے بجائے سیاسی جدوجہد کی جائے اپنے حقوق کے لیے۔ انہوں نے طالب علموں سے اور بلوچستان کے جو نوجوان ہیں ان سے اپیل بھی کی ہے کہ وہ مسلح جدوجہد کے بجائے بلکہ تعمیری جدوجہد کی طرف آئیں۔ لیکن میں یہ بتانا چاہوں گا کہ یہ گلزار امام شمبے کون ہے، اس کا تعلق کہاں سے ہے، یہ شرپسند کیسے بنا، یا یہ مسلح جدوجہد کی طرف کیسے آیا۔ ضلع پنجگور کے جو ایک گاؤں ہے شمبے، اس میں یہ شمبے جو ہے یہ ضلع پنجگور کا گاؤں پروم ہے، اس میں 1978 میں پیدا ہوا۔ شمبے نے 2009 میں دہشت گرد گروپ میں شامل ہونے سے پہلے ایک ٹھیکیدار اور مقامی اخبار کے نامہ نگار کے طور پر بھی کام کیا ہے۔ 2018 تک BRA میں برہمداغ بوٹی کا نائب رہا۔ بلوچ راج آجوئی سانگر براس جسے کہتے ہیں نے بلوچ نیشنل آرمی کے نام سے ایک نئی عسکری تنظیم بنا لی۔ پھر گلزار امام شمبے ایک شدت پسند تھا جو بلوچستان اور خاص طور پر جنوبی بلوچستان میں عسکریت پسندوں کی سرگرمیوں کو چلانے میں اہم کردار رہا ہے۔ گلزار امام شمبے نام نہاد آزاد بلوچستان کا قائل تھا اور دشمن انٹیلیجنس ایجنسی سے رابطے میں تھا۔ شمبے نے 2017 میں جعلی دستاویزات پر ہندوستان کا دورہ بھی کیا اور اس کی دشمن ممالک سے تعلقات کا ثبوت بھی ہے۔ گرفتاری سے قبل شمبے شدت پسند گروپ بلوچ راج آجوئی سانگر کا آپریشنل سربراہ رہا ہے۔ اب اس شخص کو گرفتار کیسے کیا گیا یہ بڑی امپورٹنٹ بات ہے۔ یہ ٹوٹلی جو کلاسیکل انٹیلیجنس بیس آپریشن تھا، اس کے نتیجے میں یہاں سافٹ ویئر کی مدد لی گئی، جیو فینسنگ کی مدد لی گئی، جو مقامی لوگ ہیں ان کی مدد لی گئی، اور پھر اس کو جو تحقیقات کے دور سے پہلے جب اس کو گرفتار کیا گیا تو باضابطہ ایک جاسوسی کے ذریعے اس کو گرفتار کیا گیا، اور پھر اس کے ذریعے اس کی گرفتاری کے بعد یہ بھی پتہ چلا کہ کون کون سی ملک دشمن قوتیں ہیں وہ اس کے ساتھ رابطے میں تھیں اور اس کو استعمال کر رہی تھیں۔ ڈیجیٹل معلومات کی تصدیق کے ذریعے اعلیٰ تربیت یافتہ جو انٹیلیجنس آپریٹر کو مختلف مقامات پر تعینات کیا گیا، اور اس سے تحقیقات کا سلسلہ جب بڑھا تو یہ پتہ چلا کہ کئی مہینوں پر محیط اس آپریشن کے بعد جب اس کا کلائمیکس آیا، یہ گرفتار ہوا، گرفتار کے بعد تحقیقات ہوئیں تو پتہ چلا کہ یہ شخص دشمن کے ہاتھوں میں استعمال ہو رہا ہے۔ یہ تو سارا سلسلہ ہے اس کو گرفتار کرنے کا اور یہ شخص ہے کون۔ لیکن یہاں ایک سوال یہ ہے کہ یہ شخص آج جو بات کر رہا ہے کہ ریاست کی طرف لوٹ آنا چاہیے، ہمیں سیاسی جدوجہد کرنی چاہیے اور ریاست کا کردار ماں کے جیسا ہے۔ اب یہ تو خیر اس کا مستقبل کیا ہے، اس کے ساتھ جو جزا و سزا کا فیصلہ پاکستان میں رائج آئین اور قانون کے تحت کیا ہوتا ہے، یا جو پالیسیز ہیں مختلف ادوار میں حکومت وقت کی وہ کیا ہیں، یا اسٹیبلشمنٹ کی وہ کیا رہی ہیں یا کیا ہوں گی، وہ تو وہی بتائے گا۔ لیکن میں ایک بات کرنا چاہوں گا کہ ماں کے بارے میں کہ ماں کون ہوتی ہے۔ آپ نے یہ بھی دیکھا ہوگا کہ گھر میں اگر بچے ہیں اور بچوں میں 3-4 بہن بھائی ہیں، جو سب سے کمزور بچہ ہوگا کسی بھی حوالے سے، مالی حوالے سے، جسمانی حوالے سے، معاشی حوالے سے، ایون وہ بچہ نالائق بھی کیوں نہ ہو، نکھٹو ہی کیوں نہ ہو، لیکن ماں کی ہمدردی اس کے ساتھ زیادہ ہوتی ہے۔ وہ کہتے ہیں کہ ٹوٹا برتن ماں کو ہمیشہ زیادہ عزیز ہوتا ہے۔ یہ فطرت ہے، یہ خدا نے ماں کی شان میں رکھا ہے۔ لیکن یہ اگر ٹوٹے برتن ہیں یا یہ کسی اور ٹریک پہ جا چکے ہیں، اب ریاست پالیسی کیا اپناتی ہے یہ بہت بڑا سوال ہے۔ ان کی جزا اور سزا کا فیصلہ کیا ہوگا یہ بہت بڑا سوال ہے۔ ان لوگوں کا مستقبل کیا ہوگا یہ بہت بڑا سوال ہے۔ لیکن بات جہاں بلوچستان کی ہے یا دیگر علاقوں کی ہے جہاں کچھ شورش رہی ہے، یہ سب ہیں تو کنٹرول میں، یہاں ایسی ویسی بات تو کوئی نہیں ہے۔ لیکن کوئی شرارت اگر کرتا بھی ہے تو اس میں اب ریاست کی پالیسی کیا ہوگی، یہ جو پالیسی میکرز ہیں یہ میں ان پہ چھوڑتا ہوں۔ یہ بہت امپورٹنٹ بات ہے کیونکہ امن پاکستان کے لیے، پاکستانیوں کے لیے ضروری ہے۔ فیصل عباسی کو اجازت دیجیے۔